Welcome students to the course on the Principal Upanishads. Today we will discuss lesson 14, which is Mundaka 2 section 1 of Mundaka Upanishads. Mundaka 1 Ditya Mundaka Prathama Khanda section 1 Mantra 1 तदेतत् सत्य यथा सुदीप्तात् पावकात् विस्फुलिंगाः सहस्रशः प्रभवन्ते स्वरूपाः तथाख्यराज विविधाः सौम्य भावाः प्रजायन्ते तत्र चैवाप्यन्ति। महर्षि अंगिरा कहउचंती प्रिय सौनक जेपरी प्रज्वलित अग्निरु सही अग्नि रंगर सहस्र स्फुलिंग चारियाडु बाहाडी परी पुणी सेतरे लीन हो जाती सेहीपरि अविनाशी ब्रह्मंक ठारु सृष्टि काल नाना प्रकार भाव उत्पन्न होई प्रलय काल पुणी थरे लीन हो जाती। दिस इज द ट्रुथ एज फ्रॉम ए ब्लेजिंग फायर स्पार्क्स ऑफ like form issue forth by the thousands, even so, O beloved, many kind of beings issue forth from the immutable and they return thither too. Mantra 2, Mantra 2. Dibyo hyamurtaha purusaha sabahyavantaro yajaha aprano yamanaha subhro yaksharat paratapara. से दिव्य पुरुष परमात्मा निस्यंधरे प्रकाश स्वरूप निराकार समस्त जगतर बाहर भीतर मध्य परिपूर्ण अछंती। से जन्म आदि विकार रहित होइथिबारु अजन्मा और सनातन से प्राण मन समस्त इंद्रिय रहित होइथिबारु विशुद्ध अटंती। से ही सर्वशक्तिमान परमेश्वर अविनाशी जीवात्मा और प्रकृति ठारू श्रेष्ठ अटंती। डिवाइन एंड फॉर्मलेस इज द पर्सन, ही इज विदाउट एंड विदिन अनबॉर्न, विदाउट ब्रेथ एंड विदाउट माइंड, pure and higher than the highest, immutable. Mantra 3. Mantra 3. एतस्मा जायते प्राणो मनः सर्वेन्द्रियाणि च खं वायुर्ज्योतिरापः पृथिवी विश्वस्य धारिणी। से ही परमात्मा ठारू प्राण अपान आदि 10 प्रकार शरीरस्थ वायु मन बुद्धि चित्त अहंकार समस्त कर्म और ज्ञान इंद्रिय आकाश वायु तेज जल एवं समस्त चराचर पदार्थर धारणकारी पृथ्वी उत्पन्न होउछन्ति। From him are born life, mind, and all the sense organs, also either air, light, water, and earth, the supporter of all. The whole creation is traced to the personal Lord Ishvara, who, along with the principles of objectivity, is a manifestation of the absolute Brahma. Mantra 4. Mantra 4. अग्निर्मुधा चक्षुषी चंद्र सूर्यो दिशः श्रोत्रे वाग् विवृताश्च वेदाः वायुः प्राणो हृदयं विश्वमस्य पदपद्भ्यां पृथ्वी ह्येष सर्वभूतांतरात्मा। ଏହି ମନ୍ତ୍ରରେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ବିରାଟ ରୂପ ଦର୍ଶନର ପ୍ରକାର କୁହାଯାଉଛି। ଏହି ବିରାଟ ସ୍ୱରୂପ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ମସ୍ତକ ରୂପେ ଅଗ୍ନି ଅର୍ଥାତ୍ ଦୁଇ ଲୋକକୁ କଳ୍ପନା କରାଯାଉଛି। ଚନ୍ଦ୍रमा ଓ ସୂର୍ଯ୍ୟକୁ ତାଙ୍କର ଦୁଇ ନେତ୍ର ରୂପେ, ସମସ୍ତ ଦିଗଙ୍କୁ ତାଙ୍କର କାନ ରୂପେ, नाना छंद और ऋचारे विस्तृत चारि वेदों को तांकर वाणी और वचन रूपे, वायु को प्राण रूपे, समस्त चराचर जगत को हृदय रूपे, पृथ्वी को पाद रूपे कल्पना कराଯାଇଛି। एही परम ब्रह्म परमेश्वर समस्त प्राणींकर अंतर्यामी परमात्मा अटंती। मंत्र 4 कंटिन्यूड। फायर इज हिज हेड, हिज आईज आर द सन एंड द मून, द रीजन्स ऑफ स्पेस आर हिज ईयर्स, हिज स्पीच the revealed Vedas, air is his life, his heart, the world. Out of his feet, the earth is born. Indeed, he is the self of all beings. We have here a description of the Vishwarupa, which in Bhagavad Gita receives enlargement. Mantra 5, Mantra 5. तस्मादग्निः समिधो जस्य सूर्यः सोमात् पर्जन्य औषधयः पृथिव्यां पुमान् रेतः सिञ्चति ज्योतिषायां ब्रह्मीः प्रजाः पुरुषात् संप्रसक्ताः। से पूर्ण व्याप्त परमात्मा ठारू अग्नि उत्पन्न होइछन्ति, जहाँकर इंधन सूर्य अटंती। अग्निर सोम बा चंद्रमा उत्पन्न होइछन्ति, सोमंग ठारू मेघ उत्पन्न होइछन्ति, मेघरु वर्षा द्वारा औषधि उत्पन्न होइछि, औषधिरु उत्पन्न वीर्य को पुरुष स्त्री मानक मध्य सिंचन करन्ति, जद्वारा संतान उत्पन्न हुअन्ति। सेहीपरि परम पुरुष परमात्मा ठारू नाना प्रकार चराचर प्राणी उत्पन्न होइछन्ति। फ्रॉम हिम प्रोसीड्स फायर, हुज फ्यूएल इज द सन,
from the moon, the rain, herbs on earth nourished by them, the male fire pours seed in the female, thus are creatures produced from the person. Mantra 6, Mantra 6. तस्मादुतः साम जद्वंसि दीक्षा यज्ञाश्च सर्वे क्रतवो दक्षिणाश्च संवत्सरश्च यजमानश्च लोकाः सोम यत्र पवते यत्र सूर्यः। अर्थ ସେହି ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଠାରୁ ଋଗ୍ବେଦର ଋଚା, ସାମବେଦର ମନ୍ତ୍ର, ଯଜୁର୍ବେଦର ଶ୍ରୁତି, ଯଜ୍ଞାଦି କର୍ମର ଦୀକ୍ଷା, ସମସ୍ତ ପ୍ରକାର ଯଜ୍ଞ ଓ କ୍ରତୁ ସେଥିରେ ଦିଆଯିବା ଯୋଗ୍ୟ ଦକ୍ଷିଣା, ଯେଉଁ ସମୟରେ ତାହା କରାଯାଏ ସେହି ସମ୍ବତ୍ସର ରୂପକାଳ ବିଭାଗ, ତାକୁ କରିବାର ଅଧିକାରୀ ଯଜମାନ, ତାହାର ଫଳସ୍ୱରୂପ ଏହି ସମସ୍ତ ଲୋକ ଯେଉଁଠାରେ ସୂର୍ଯ୍ୟ ଓ ଚନ୍ଦ୍ର ପ୍ରକାଶ ବିସ୍ତାର କରୁଛନ୍ତି, ଏ ସମସ୍ତ ଉତ୍ପନ୍ନ ହୋଇଛନ୍ତି। ଫ୍ରମ୍ ହିମ୍ ଆର୍ ବର୍ନ ଦ ରୁକ୍ or verses, the Sama, the chants, the Jajur, the formulas, the rites of initiation, all the sacrifices, ceremonies, and sacrificial gifts, the years too, and the sacrificer, and the world where the moon purifies and the sun shines. Mantra 7, Mantra 7. तस्माच्च देवा बहुधा संप्रसत्वाः साध्या मनुष्या पशवो वयांसि प्राणापानो ब्रीहि जबौ तपश्च श्रद्धा सत्यं ब्रह्मचर्यं विधिश्च। ସେହି ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଠାରୁ ଅନେକ ପ୍ରକାର ଦେବତା ଉତ୍ପନ୍ନ ହୋଇଛନ୍ତି, ତାଙ୍କ ଠାରୁ ଅନେକ ଭେଦ ଥିବା ମନୁଷ୍ୟ ଉତ୍ପନ୍ନ ହୋଇଛନ୍ତି, ଅନେକ ପ୍ରକାର ପଶୁପକ୍ଷୀ ମଧ୍ୟ ଉତ୍ପନ୍ନ ହୋଇଛନ୍ତି। ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଠାରୁ ତପ, ଶ୍ରଦ୍ଧା, ସତ୍ୟ ଓ ବ୍ରହ୍ମଚର୍ଯ୍ୟ ମଧ୍ୟ ଉତ୍ପନ୍ନ ହୋଇଛନ୍ତି। ଯଜ୍ଞାନୁଷ୍ଠାନର ବିଧି ମଧ୍ୟ ଉତ୍ପନ୍ନ ହୋଇଛନ୍ତି। ମନ୍ତ୍ର 7. From him also the gods are born in manifold ways, the celestials, men, cattle, vines, the in-breath, the out-breath, rice and barley, austerity, faith, truth, chastity and the law. Mantra 8, Mantra 8. सप्त प्राणाः प्रभवन्ति तस्मात् सप्तार्चिर्षाः सिमिधाः सप्त होमाः सप्त इमे लोकाजेषु चरन्ति प्राणा गृहाशया निहिताः सप्त सप्ता। ସେହି ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଠାରୁ ସାତ ପ୍ରାଣ, କାନ, ତ୍ୱଚା, ନେତ୍ର, ରସନା, ନାସ୍ୟାଭ୍ୟନ୍ତର ଚାରି ପ୍ରାଣ, ବାଣୀ ଏବଂ ମନ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଉତ୍ପନ୍ନ ହୋଇଛନ୍ତି। ଅଗ୍ନିଙ୍କର ସାତ ପ୍ରକାର ଶିଖା, ସମିଧ ସାତ ପ୍ରକାର ହବନ, ଏହି ସାତ ଲୋକ ଯେଉଁଥିରୁ ପ୍ରାଣ ବିଚରଣ କରୁଛନ୍ତି। ହୃଦୟ ରୂପୀ ଗୁମ୍ଫାରେ ଶୟନ କରୁଥିବା ସାତ ସାଗରର ସମଷ୍ଟି ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଦ୍ୱାରା ସମସ୍ତ ପ୍ରାଣୀଙ୍କ ମଧ୍ୟରେ ସ୍ଥାପିତ କରାଯାଇଛି। Mantra 8. From him come forth the seven life breaths, the seven flames, their fuel, the seven oblations, these seven worlds in which move the life breaths, seven and seven which dwell in the secret place of earth. Sankara explains these seven pranas as the seven organs of sense in the head, 2 eyes, 2 ears, 2 nostrils, and the mouth. Mantra 9, Mantra 9. अतः समुद्रा गिरयश्च सर्वे स्नास्यन्दते सिन्धवः सर्वरूपाः अतश्च सर्वा औषधयो रसश्च येनैष भूतैस्तिष्ठते ह्यन्तरात्मा। ଏହି ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଠାରୁ ସମସ୍ତ ସମୁଦ୍ର ଏବଂ ପର୍ବତ ଉତ୍ପନ୍ନ ହୋଇଛନ୍ତି। ଏହି ପର୍ବତରୁ ବିଭିନ୍ନ ଆକାର ବିଶିଷ୍ଟ ବିଭିନ୍ନ ଦିଗାମୁଖୀ ନଦୀ ବାହାରି ପ୍ରବାହିତ ହେଉଛନ୍ତି। ତାଙ୍କଠାରୁ ସମସ୍ତ ଔଷଧୀୟ ରସ ଉତ୍ପନ୍ନ ହୋଇଛି, ଯାହା ମନୁଷ୍ୟ ଶରୀରକୁ ପୁଷ୍ଟ କରୁଛନ୍ତି। ଏହି ପରମେଶ୍ୱର ସମସ୍ତ ପ୍ରାଣୀଙ୍କର ଆତ୍ମାରେ ସ୍ଥିତ ଅଟନ୍ତି। From him all the seas and the mountains, from him flows rivers of every kind, from him are all herds and their juices too, by which together with the elements the inner soul is upheld. Mantra 10, Mantra 10. पुरुष एवेदं विश्वं कर्म तपो ब्रह्म परामृतम् एतद्यो वेद निहितं गुहायां सो विद्याग्रंथिं विकीरतीह सौम्य। तप अर्थात संयम रूपी साधन, कर्म अर्थात बाह्य साधन द्वारा कराଯିବା योग्य कृत्य अर्थात परम अमृत ब्रह्म, ଏହି ସବୁ କିଛି ପରମ ପୁରୁଷ ପୁରୁଷୋତ୍ତମ ଅଟନ୍ତି। हे प्रिय ସୌନକ, ହୃଦୟ ରୂପୀ ଗୁମ୍ଫାରେ ସ୍ଥିତ ଏହି ଅନ୍ତର୍ଯାମୀ ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତି ଜାଣି ନିଅନ୍ତି, ସେ ସେହି ମନୁଷ୍ୟ ଶରୀରରେ ହିଁ ଅବିଦ୍ୟାଜନିତ ଅନ୍ତଃକରଣର ଗ୍ରନ୍ଥିକୁ ଖୋଲି ଦିଅନ୍ତି। ସେ ଏହି ମନୁଷ୍ୟ ଶରୀରରେ ହିଁ ଅବିଦ୍ୟାଜନିତ ଅନ୍ତଃକରଣର ଗ୍ରନ୍ଥିକୁ ଖୋଲି ଦିଅନ୍ତି, ଅର୍ଥାତ୍ ସମସ୍ତ ପ୍ରକାର ସଂଶୟ ଓ ଭ୍ରମରୁ ରହିତ ହୁଅନ୍ତି। The person himself is all work, austerity and Brahma beyond death. He who knows that which is set
in the secret place of the heart. He here on earth, O beloved, cuts asunder the knot of ignorance. These are the references. Thank you for listening.